सामारो हिंदू बिरादरी पारां सामारो समेत आसपास इलाइक़नि में होली जो त्यौहार मल्हाए रही है। होली जे हिकु तक़रीब शहर के क़दीम मढ़ी ताॾे शुगर स्वामी में माली पंचायत पारां कोठाई वई, जंहिंमें हिक ॿिए मोहब्बत जा रंग हारे शुरुआत कई। जंहिंखां पोइ डांडिया डांस कई, रिवायती घेर रक़्स पिण थी, होली जा गीत गाए माण्हुनि खे झुमायो। इन मौक़े ते सुरेश माली, जयपाल, गंगाराम माली, केवल सोरमाणी ऐं ॿिनि ॻाल्हाईंदे चयो त होली जो ॾिणु ख़ुशी ऐं मोहब्बत जो ॾींहुं आहे। इन ॾिणु हिक ॿिए खे रंग हारे प्यार जो ॿधी जो इज़हार कयूं था। हक़ ऐं सच जी फतह जो ॾींहुं आहे, जंहिंजी यादि में हर साल हिंदू बिरादरी समेत दुनिया में मल्हाई पई वञे। हुन चयो त सुभाणे धुड़ेलो ॾींहुं आहे। इन मौक़े ते टोलियूं ठाहे घर घर वञी हिक ॿिए ते रंग हारे ख़ुशी जो इज़हार करे वाधायूं ॾींदासीं। केवल राम, सोच TV, सामारो।